सज्जनों, गुरु महाराज ने चरणां की बात क्यों कही? आ ई कह देता, खवा माथे राख लो म्हाने। आपां रो नैनो टाबर पाळो पाळो नी हाले, पग बळद ढूक जाए तो कठे लेवां? खवा माथे लेवां ना। क्योंकि आपां मायतां, आपां ने दुख वे रियो है कि इरा पग बळे। एक शिष्य गुरु महाराज ने अरदास करियो, गुरु महाराज, मैं अरज करूं थाने, हाथा जोड़ी करूं, मने चरणां में राखो। चरणां की बात क्यों कही कि सज्जनों, चरणां में चार धाम को सुख बतायो है। बड़ा मिनखां रे चरणां में प्रणाम करां, राम राम करां ना, चार धाम को सुख मिले, चरणां में नीचो लुळे जणे। माथो नीचो करता ही, लाखों पाप तो माथो नीचो करता ही झड़े है। अब देख लो, रामा सामा में कतो फायदो है। क्योंकि रामा सामा करां ना, आपां बोलां राम राम सा। 1000 आदमी बैठा हुआ, 1000 कहो राम राम सा। एक जणो बोले राम राम सा, 1000 जणा बोले दो बार। 1000 इंटू 2 बराबर 2000। वो 2000 आपां के खाता में गया, क्यों? खातो आपां खोलायो पहले, शुरुआत आपां करी। अब देख लो, दूजा रो कमीशन आपां ने मिले, रामा सामा में तो फायदो है। एक बोला राम राम, विचार करियो, राम राम रो मतलब कांई वे? या तो माळा फेरो या राम राम करो। अब कई जणा कहे सा राम राम, माळा कणाक फेरां, 108 नाम कणाक लेवां। सीधो सरल फायदो महात्मा बतायो, गीता में लिखा हुआ है, राम, रे का मतलब, आपां 12 कड़ी में लिखा था ना, रे रा री, म मा मी, और रे है ना रे, वो 27वां नंबर माथे है, और म है 25वां नंबर माथे। अब विचार करो आप, 27 प्लस 25 कता विया? हैं? लारे सा, 54। 54 इंटू 2 बराबर है कता विया? अब देख लो, माळा तो फिर गई ना, रामा सामा में तो फायदो है। अब कई जणा कड़ाई में बैठा, कोनी करूं रामा सामा, कांई कर ले, मत कर भाई, अठे किसी अड़ाई है। अब कई जणा ठूंठी जोड़ा बैठा, कोनी करूं, मैं तो लाटा करणा में जलम्योड़ो, रामा सामा कोनी करूं। नहीं, तू तो कटोरो फेर मानेसर चौराहे ऊभ जा, शाम तक 5-10 रुपया लिया ही मांग मांग। अरे लाटा करणा में जलमगो, भगवान हूं लाटो तू है कोनी भाई। भगवान रे दरबार में तो साहब राजो भी, नरेंद्र मोदी भी वही है, और वार्ड पंच भी वही है, रोड पर ऊभो जको भिखारी भी। भगवान कोई री जात पात कोनी करी, जात पात तो आपां करी है। जण महात्मा दरियाव जी महाराज नीचा लुळर कह्यो, अरज करूं मैं थाने, चरणां में राख लो म्हाने, म्हारी लाज शर्म सब थाने, हेलो चौड़े कहूंगा आप चाहे सुणो छाने। गुरु महाराज, अब कृपा आपने करनी है। जण गुरु महाराज कह्यो, रे कृपा तो करूं, पण थारो परिवार घणो ही लाटो है नी। तो संत कह्यो, माता पिता सुत भ्राता, ये सब है मतलब रा। सज्जनों, संसार मतलब रो है। अबार आप लाख रुपया जेब में घालर चौक में ऊभा वीजो सुबह, यार एक हाको कर दो कि मैं नागौर जाऊं, खर्चो करूं। साहब, थारी गाड़ी में पग देवूं नी, खाड़ा मिल जावे, मने कह दीजिए। जिरे घर में 500 रुपया दिए, निनाण करवाळो आदमी हाथे कोनी आवे, वो थारा हाथे हजार लाख रुपया उपाड़ने क्या ही बढ़ियो घाल दे, तू तो खर्चो करे की बात कर। यार, आ कह दो, म्हारे माथे 50,000 रुपया माथे ऊभा है, 10-10 हजार रुपया थाने करना पड़ी, एक ही थारी हामळ भर ले नी, एक ही थारो फोन उठाए ले नी म्हारो। नाव फेर दीजो आप। क्यों संसार मतलब रो, स्वार्थ रो संसार है। स्वार्थ रो जणी महात्मा भजन में गायो भजन, ये संसार केवल मोह है जी, तो सब जणा है। आपरो वे जणा सब छाती रे चेपे जी, बाकी परायो वे जणा है। आपरो चोखो कोई काम करना आवे ना, कोई जाति में भले कतई आगो बढ़ो, कतई किलोमीटर दूर वो, आपरी जाति रो हकरो आदमी हकरो काम करे तो नहीं कह रहो, म्हारा फलाण जी, म्हारा हाव नेड़ा लागे। यार बोई जे पकड़ीज गो वे 3-4 कुंटल डोडा में तो नहीं सा, वो भतीजो ही वो बोले, नहीं सा, मैं तो जाणूं ही कोनी मीने। हाँ तो नागौर रे 20-25 पर हूँ। म्हारे गाँव राशन कार्ड में नाव बाहर काढ दियो। आ ठा कोनी पीरूं को बीड़िया रा गोचा भेळा पीतो, पण आ झिलगो जण बीरी साता की परी। ये संसार है स्वार्थ का। सेठ जी यार, सेठ जी रे कोई बाल बच्चो कोनी वियो। सेठ जी जाए कोई महात्मा जी ने कह्यो, मेरे बाल बच्चो कोनी। बाबूजी देखो, म्हारी कठी बेमाता, राशन कार्ड में तीजो नाम है कोनी है। संत परमार्थी हा, बाने आगे लारे ध्यान पड़ती। संत टीपणो देख परो न कियो, सेठां, राशन कार्ड में थारो तीजो नाम अटकायोड़ो बतावे, पण बीचे थोड़ो खरखरो। बोले, कां को? बच्चो थारे वेला, लेकिन 12 साल बच्चा रो मुंडो नी देखो, जणे बच्चो जीवतो रेवे। सेठ कह्यो, 12 साल ही तो मुंडो कोनी देखणो, कोई बात नी, 12 साल देश निकालो ले ले। गूदड़ा को रुकोड़ा तो हुई ना, कियो शास्त्र कहवे थारे बच्चो है। और भगवान के संतां रा वचन कदी खाली कोनी जाया करे। वचन संत का अटल है, कर देखो विश्वास, विश्वास किया हरि ना मिले झूठा पलटू दास। पलटू जो संत कह गया बे बातां है ठीक, अर संतां रा मुंडा रा वचन खाली कोनी जावे, ज्यों गाड़ी री चाले लीक। संतां रो लिपटो कदी खाली कोनी जावे। होणा चाहिए संत। भाई बात है, वेणो चाहिए चंदन धतूरो तो कांई वे। हाँ। संतां रा मुंडा रो वचन आज तक खाली कोनी गयो और जावे भी कोनी, जावेला ही कोनी। सेठां रे 9 महीनों घर में थाळी बाजगी। हमचार विया सेठां रे, कियो सा लड़को जन्मियो, सेठ बड़ा राजी विया, कियो महात्मा जी ने बढ़िया प्रसादी और हीक देऊं। जिते बा महात्मा जी वाली बात याद आयगी, कियो हीक तो देऊं देऊं, पण बच्चा रो मुंडो देखी जो ओ जातो रेला पाछो। घर छोड़ो जकी बात करो। अबे सजनो सेठ जी तो, भाई साहब थोड़ा रुको लो। अबे सेठ जी थैला में कपड़ा घालिया और 12 साल खातर आपरो गांव मद्रास जैड़ी सिटी में जार बस गया, 12 साल घरे नी आणो, लड़को खत्म हो जालो। सजनो, अबे गिणती रा दिन, सेठ जी तो 1 साल, 2 साल, 5 साल, 6 साल, 10 साल निकलिया। अनुभव 11-12 साल को बच्चो बड़ो वियो, यार 12 साल को बच्चो काफी समझदार भी, समझदार वियो न वो बच्चो जाए रोजीना सेठाणी ने केवे, माँ, रोजीना पापा री फोटो बतावे, भींत माथे पापा कांई मुंडो लेर गियोड़ा है, थारे रियाणो गियोड़ा है, रेवे कठे है? कियो बेटा, पापा मद्रास में रेवे। तो पापा घरे आवे कोनी, थां कांई कट्टा वियोड़ा कांई आपस में? पापा घरे क्यों नी आवे? कियो बेटा, पापा उनाळा, सेठाणी ने ध्यान ही 12 साल पूरा होगा, एका दोया उनाळा है, पण बच्चो बैठो शाम रा तड़चा पटकी। कियो नहीं, अबे मैं जार पापा ने लाऊं। पापा घरे आवे कोनी, मने ठा है, थारे बोलो चाली वियोड़ी है। अरे बेटा, घरे आ जाई 2-4 दिनों। बोले, नहीं, मैं जाऊं पापा ने लाऊं। अबे केवे साहब, टाबर तो जिद करिया पछे 1 टका रो वे। आपां रे घर में कई बार टाबर जिद करे दिन कोनी का? कई बार ऊपर आकाश में वो हवाई जहाज उड़े जेड़े छोरो जिद करे भाणियो भाण की, हे पापा आ लेऊं। बेटा कल दिराऊं। क्यों नागौर में तीन चार छोड़ियोड़ी रहतो, पण बिन पोटा में मांडणी। हैं? बेटा कल नागौर हाल दिन दिराऊं, क्यों वल्लभ चौक में दो छोड़ियोड़ी है। पोटावां नी पोटावां, टाबर ने जिद रोकणो पड़े। रात रा टाबर रोवे कई बार के चॉकलेट लेऊं, चॉकलेट लेऊं, जण बिन गुळ की डली देर पोटावां। ए बेटा, सुबह दुकान खोली जाखड़ साहब वाली, जण बेगो थारे ढाबो खुलता ही चॉकलेट आ। आगे कोई जागरण चलती रही, एक टाबरियो जिद करियो, लातां पटकी जण महाराज ने धारियो कोनी। वो मायतां ने ठोका बींजा करिया, जण महाराज कह रहे, ढाबो बच्चा ने, क्यों रोवे भाई? बा बच्चा री माँ के महाराज घरे रोतो रोतो आयो और अठे हरू हुगो। तो बाई ने रोक बच्चो क्यों रोवे? कियो बाबजी मैं तो रोक रोक काई होगी, अब टूंपो देणो बाकी रियो है। 3 घंटा विया गला में जीभ कोनी घाले। तो महाराज के बेटा काई ले? अब वो 5-6 बर को टाबर रोतो रोतो कहे मैं तो मटकी लेऊं मटकी। जणे 11 बजे जागरण में मटकी लाया, अभी टाबरिया ने शांत करने वास्ते। मटकी लेर बैठ गयो। 5-1 मिनट भड़क उठी, क्या फेरू रोयो। अरे अबे काई ले? महाराज के क्यों डाडे है, अबे क्यों लाई, काई लाई, मटकी दे दी नी। बोले ऊंट लेऊं ऊंट। अब रात री 12, 12:30 बजी, कोई देवस्याण घरों जार ऊंट लाया, ऊंट लाया, मटकी लाया, तो ही बेटो डाडे, जोरूं लातां पटके। अरे अबे काई ले? बोले ऊंट ने मटकी में घालो। ओ बाल हटे, बाल हटे, जोग हटे, तिरिया हटे, तीन हटे, मुंडा कढावे। अबे साहब वो टाबरियो सेठाणी रो, सेठाणी ने धारियो कोनी। सेठाणी कियो, माँ, मारे पिताजी ने हूँ जार मद्रास हूँ लेर आऊँ, मने कागज माथे पतो लिख। अब सेठाणी जी पढ़ी लिखी, लिख दियो, साहूकार पेठ, 343 नंबर दुकान है, मद्रास में थारे पिताजी चौथी गली में रहवे। अब अणु बच्चो थैला में चार पांच ड्रेसां घाली है, नागौर रेल। रेल बैठियो वो एकलो ही बच्चो आपरा पिताजी ने लेवणे वास्ते मद्रास जावे। उणु 12 साल पूरा विया, सेठ जी रे वो टाइम 12 साल वालो पूरो वियो, सेठ जी मद्रास हूँ मारवाड़ की गाड़ी पकड़ी, अणु बच्चो नागौर हूँ मद्रास वाली गाड़ी पकड़ी। जोग संजोग ऐसो, राजस्थान हूँ बारे पूना सतारा मोटो स्टेशन आवे, जठे गाड़ियां चेंज करनी पड़े। अणु तो रात री 2 बजे बच्चो उतरियो गाड़ी बदलने मद्रास वाली, उणु सेठ जी उतरिया मद्रास वाली गाड़ी हूँ मारवाड़ वाली पकड़ने वास्ते। दोनों ही पूना रा बस स्टैंड रेलवे स्टेशन माथे ऊभा। रात री 2 बजे रो टेम, लड़का री 2 घंटा गाड़ी लेट, चौमासा रो टेम हो, सेठां री चौमासा की टेम 2 घंटा गाड़ी लेट, रात री 2:30 बजोड़ी, सेठ कह्यो रे माछर कंडा खावे, हालो कठी धर्मशाला में कमरो लेवां। उठे कठे कमरा रात री 2 बजे, एक हराई रे में 40-50 जणा हूता, सेठ जी कह्यो अठे पंखलियो चाले है मामलो। सेठ जी चादरो लगायो रात री 2:30 बजे, 40-50 जणा रे बीच में होईगा। 3 बजे बच्चो ही फिरियो अनवण। तांदड़ी आई कोनी को होवनाळी। घूमतो घूमतो गियो, बींज कमरा में सेठ जी हुता, वो ईज कमरो और बाई धर्मशाला, बी धर्मशाला में आपरा पिताजी हुता, पिताजी रे डावा पाड़े एक जगह पड़ी, टाबर मावे जते। वो बच्चो जाय परो ने आपरो छोटो अंगोछो बिछाय ने बाजी रे जोड़े। अबे जाणे दोनों कोनी, मिल्योड़ा दोनों कोनी। रात री 4 बजी सुबाली रा, लड़का रे पेट में मरोड़ो हालियो। हरके लड़को एकदम गिंगाई परो, जोरूं रोयो। सेठ जी लंबो हाथ कर के, कुण का, कुण अगर नींद लेवे कोनी, पड़ियो कोनी रोण देखो। 3 घंटा भी आगे रेल में हचीड़ा खाया ने फेरू रोवे, कुण रे? थोड़ो झंझेड़ भी बच्चा ने पाछो। अब साहब, वो तो पेट रो दर्द कोई अलार्म घड़ी आए तो बोले कोनी। वो तो मरोड़ो घणी हालगो। पाछो लड़को डाडियो, सेठ जी हूँ ढबीजो कोनी, नींद कोनी उड़ दे। सेठ जी एक डीप और डुको बणाई परो एम पर मुको पेट में। यार मुको एड़ी जगह लागो जटे दूखतो जटे कोई देखे डोलापा री गोली दी है। ए बटीड़ लागो तो लड़का रो एकदम दर्द। 15 एक मिनट वो दर्द पाछो आई गयो। दर्द आतो कोनी, कोई सीबीटी एक्सरे से तो बेवे ना आवे। वो आयो दर्द जोरूं, सेठ जी तो जागता ही आ, एक मुको बणाए दे बटीड़। 15 मिनट फेरू वियो दे बटीड़। यूं कर छह हात मुका ठोकिया, दिन उगाई दियो, गाड़ियां दोनों निकल गई। अब लड़का ने रात रा ठोकीजोड़ो लड़को सुबह हिया मरियोड़ो घोनो वे ज्यूं भेळो भेळो वे। हाँ, ओ बाबू, बाबू ठोकिया बाबो। लड़को बैठो यूं मारनो पाडियो ज्यूं हामा नाळे सेठ जी रे, सेठ जी बीने पकड़ के हट्या। थारा हिया गांव जा रे, थारा कटा को रे? अब वो लड़को धूजे सा, धूजे बस बाबू ही ठोकण वाळो रात का। यूं ठोके जण वो लड़को देखे, ओ, ठोके ओ। सुबह वो लड़को धूजतो धूजतो कहे, हाँ, कांई कहो अंकल जी? सेठ केवे, मैं पूछूं कटा को है? कियो राजस्थान को हूँ। कियो राजस्थान में? नागौर जिला को हूँ। नागौर को नाम लियो, सेठ जी ढीला पड़ गया। रा, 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 जुल्म कर दिया। आपणा जिला रा टाबर ने काउल ठोकना क्यों? आरजे 2100 नाम लेते अपने ही तावे। आपां ही बाहर वास में जावां, हिमाचल में, जम्मू कश्मीर में जावां ना, वो ट्रक रे लारे आरजे 21 देख लियो, कितनी अपने ही तावे है, अपनी दिखली गाड़ी जा, भले वो श्री बालाजी दिखली, पण एरियो आपां रो है, अपने ही तावे कि नहीं आवे? नागौर को नाम सुनियो, सेठ गयो, बेटा नागौर में कटा को है? कियो नागौर में रामसिया को। हाँ, रा, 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 अपना गांव को। अब बीने नेड़ो बुलायो, डाढी पंपोड़े बीरो लाड करे। विचार करियो, रामश्याम जार कह दियो, टंटे ठोकिया तो गांव बार कराई दे। अब बीने पोटायो, नेड़ो बुलाए के बेटा रामश्याम कटे, की को है रे? वो लड़को के हूँ बस रिकमचंद जी हेठां को। कियो रो, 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 मारो। अबे सेठ जी बी छोरा ने छाती रे चेपन के, रात मारे बेटा रो पेट कड़ो दुख्यो। रात मारे बेटो रोए, थारा खन पाके ठोक ठोक बगनो कर दियो राते तो। थारा खूंटा उकले रे, थारा किरा। साहब, आ दुनिया में इतनी अपणाई है। देखो, परायो हो जण हैंग रात D4 डुका ने M4 मुका, एन आपरो हो जण छाती रे, ये है दुनिया का स्वार्थ। जण महात्मा के माता पिता सुत भ्राता, ये सब है स्वार्थ रा, स्वार्थ है तो सब जणा। अबार आप इतना जणा बैठा ने एक जणो जे पर्सनल कोई टेलीफोन आई गयो ना, अपन दिल्ली बुला लिया नरेंद्र मोदी के एक 5 मिनट मीटिंग करनी है। ने कितना जणा कूदा, हाँ, मारे भाणियो लागे, कई जणा कहे, मारा भतीजा ने बुलायो। आ ठा कोनी पीरू बीड़ी नी दीवी जण बैठो भतीजो केड़ो लागतो। आज भी दिल्ली में पूछ हुई जणे हेड़ा ने भतीजो लागे। ये दुनिया है। भवजल भरियो भारो, मने सूझे कोनी किनारो। गुरु घट में दया विचारो, मैं डूब रह्यो मझधारो। अरज करूं मैं थाने, चरणा में राखो माने।